पहिला परग मैया धैली धरतिया हो कि मांगे लगली ना, हो कि मांगे लगली ना। मैया मोरी दूधवा कधरिया हो कि मांगे लगली ना। दूसरा परग देवी धैली धरतिया हो कि मांगे लगली ना, हो कि मांगे लगली ना। मैया मोरी अढ़ऊल क फुलवा हो कि मांगे लगली ना। मैया मोरी अढ़ऊल क फुलवा हो कि मांगे लगली ना। तीसरा परग मैया धैली धरतिया हो कि मांगे लगली ना, हो कि मांगे लगली ना। मैया मोरी पानवा सोपरिया हो कि मांगे लगली ना। मैया मोरी पानवा सोपरिया हो कि मांगे लगली ना। मैया मोरी पानवा के बिरवा हो कि मांगे लगली ना। चौथा परग देवी धैली धरतिया हो कि मांगे लगली ना, हो कि मांगे लगली ना। मैया मोरी मालिनी सेवकवा हो कि मांगे लगली ना। मैया मोरी मालिनी सेवकवा हो कि मांगे लगली ना। चौथा परग मैया धैली धरतिया हो कि मांगे लगली ना। मैया मोरी मालिनी सेवकवा हो कि मांगे लगली ना। पांचवा परग मैया धैली धरतिया हो कि मांगे लगली ना, हो कि मांगे लगली ना। मैया मोरी से सोनारा सेवकवा हो कि मांगे लगली ना। मैया मोरी सोनारा सेवकवा हो कि मांगे लगली ना। छठवा परग मैया धरती पधैली हो कि मांगे लगली ना। मैया मोरी कहरा सेवकवा हो कि मांगे लगली ना। मैया मोरी कहरा सेवकवा हो कि मांगे लगली ना। मैया मोरी कहरा सेवकवा हो कि मांगे लगली ना।